कुमार। उम्मीद तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदा। जीअं त सिंधी इंटर क्लास जो जेको नओं कोर्स आयो आहे, जंहिंमें असीं कंदासीं अॼु जो जेको पहिरियों सबक़ु, जंहिंमें अधी हिकिड़ो आहे उनजी प्रोफाइल ॾिनल आहे, ऐं उन प्रोफाइल खे असीं ॾिसी करे उन्हनि जा जेके MCQs आहिनि उन्हनि खे हल करण जी कोशिशि कंदासीं। सो त थंबनेल में तव्हां ॾिठो हूंदो त हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जो जेको सबक़ु आहे उनखे असीं कवर कंदासीं। त उनमें अॼु जो जेको असांजो मौज़ू आहे उहो आहे त हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी जे बारे में जेको उनजी जेका ज़िंदगी आहे, उनजो जेको अदबी ख़ाको आहे, उनखे असीं कोशिशि कंदासीं कवर करण जी। जेकॾहिं तव्हां में हिन चैनल ते को नओं आहे ऐं हू ॼाणणु चाहे थो सिंधी अदब जे हवाले सां, या जेकॾहिं हू लेक्चरार, सब्जेक्ट स्पेशलिस्ट या सिंधी इंटर क्लास या 6 खां वठी 8 ताईं जेकॾहिं पढ़णु चाहे थो, त प्ले लिस्ट में मुख़्तलिफ़ वीडियोज़ जेके आहिनि सिंधी ग्रामर जे हवाले सां ऐं सिंधी अदब जे हवाले सां जेके आहिनि उहे ॾिनल आहिनि, उन्हनि खे ॾिसी करे हू उन्हनि मां लाभ हासिलु करे सघे थो। ऐं अॼु असीं हलंदासीं हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी जे सबक़ तरफ़, ऐं ॾिसंदासीं त हिन में कहिड़ा अहम सवाल आहिनि जेको बोर्ड जे पेपर में अची सघनि था ऐं तव्हांजे जेके मुख़्तलिफ़ टेस्टूं आहिनि उन्हनि में अची सघनि था। तो सवाल नंबर पहिरियों आहे त हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी जो जनमु कॾहिं थियो? हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जो जेको जनमु आहे उहो कॾहिं थियो? 1842, 1844 या 1882? त इन जो सही जवाबु थींदो हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जो जेको जनमु आहे उहो 1882 ईस्वी में थियो। ॿियो नंबर सवाल आहे, हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी जे वालिद साहब जो नालो छा हो? हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी जे वालिद साहब जो नालो जेको आहे उहो छा हो? महीउद्दीन जाफ़री, ख़लीफ़ो ग़ुलाम मोहम्मद मही या महरमुद्दीन मही? त इन जो जेको सही जवाबु थींदो उहो थींदो ख़लीफ़ो ग़ुलाम महीउद्दीन। ठीक है, हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी जे वालिद साहब जो नालो जेको आहे उहो ख़लीफ़ो ग़ुलाम महीउद्दीन आहे। सवाल नंबर 3 तरफ़ अचूं था त हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी शाइरी में संदसि तख़ल्लुस कहिड़ो इस्तेमालु कंदो हो, या शाइरी में जेको हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जो उहो तख़ल्लुस कहिड़ो आहे? त इन जो जेको सही जवाबु थींदो उहो थींदो सगीर। हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जेको शाइरी में तख़ल्लुस इस्तेमालु कंदा हुआ उहो सगीर इस्तेमालु कंदा हुआ। सवाल नंबर 4 आहे, हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी कहिड़नि ॿिनि मशहूर अख़बारनि खे जारी कयो? 2 मशहूर हफ़्तेवार अख़बारूं जारी कयूं, उहे कहिड़ियूं हुयूं? त उनजो सही जवाबु आहे अल-जामे इस्लाह। सवाल नंबर 5, कमाल ऐं ज़वाल कंहिं तर्जुमो कयो? ग़ुलाम शाह कलोड़े, मोहम्मद उस्मान ॾीपलाई या हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी? त इन जो सही जवाबु थींदो हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी। सवाल नंबर 6 आहे, आफ़ताबे अदब किताब कंहिंजो लिखियलु आहे? त काको भेरूमल गरीब, डॉक्टर होतचंद मूलचंद गुरबख्शाणी या हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी? त इन जो सही जवाबु थींदो हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब। आफ़ताबे अदब जेको किताब लिखियलु आहे उहो लिखियलु आहे हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जो लिखियलु आहे। सवाल नंबर 7 आहे, कमाल ऐं ज़वाल किताब कंहिंजी लिखियल तसनीफ़ तां तर्जुमो कयो वियो आहे? हाणे इहो कमाल ऐं ज़वाल जेको किताबु आहे इहो तर्जुमो कयो हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब, पर इहो किताबु कंहिंजी तसनीफ़ या कहिड़ी तसनीफ़ तां जेको आहे उहो तर्जुमो कयो आहे? त इन जो ऑप्शन इहे ॾिनल आहिनि, मुक़दमा इब्न ख़ल्दून, असबाब ज़वाल या फ़तेह व ज़वाल कमाल। त इन जो सही जवाबु थींदो मुक़दमा इब्न ख़ल्दून। कमाल ऐं ज़वाल किताब जेको तसनीफ़ हुई उहा कंहिं तां तर्जुमो कई हुई? मुक़दमा इब्न ख़ल्दून तां तर्जुमो कई हुई। सवाल नंबर 8 आहे, सिंधी 12हीं क्लास जे निसाब में सबक़ु ॿोली ऐं उनजूं अदबी ख़ूबियूं संदसि किताब तां वरितल आहे? संदसि कहिड़ी किताब तां वरितल आहे? आफ़ताबे अदब, कमाल ऐं ज़वाल, बहार इख़लाक़? त इन जो सही जवाबु थींदो आफ़ताबे अदब। सिंधी 12हीं क्लास में जेको सबक़ु ॾिनल आहे ॿोली ऐं उनजूं अदबी ख़ूबियूं, उनजो जेको मुसनिफ़ आहे उहो हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी आहे, पर उहो जेको सबक़ु आहे उहो कहिड़े किताब मां खयो वियो आहे? त इन जो सही जवाबु थींदो उहो जेको सबक़ु आहे उहो आफ़ताबे अदब किताब तां खयो वियो आहे। हाणे आफ़ताबे अदब जेको किताबु आहे उहो हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जो लिखियलु आहे। सवाल नंबर 9 आहे, हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जी शख़्सियत ऐं इल्मी कारनामनि ते कंहिं PhD कई? त इन जो सही जवाबु थींदो आपा शम्स वाज़ी। सवाल नंबर 9 आहे, हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी साहब जी वफ़ात कॾहिं थी? त इन जो सही जवाबु आहे 1972 ईस्वी। त ही हुआ अॼु जा अहम सवाल जेके पाण कवर कयोसीं। इंशाअल्लाह नई वीडियो में वरी नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसिताईं पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।